प्रेम से बोलिए सरस्वती मैया की। पूछऊ ना और भावेला डीजे अमित तिवारी जे पूछऊ ना और भावेला माइके गजरा के सौर भावेला का पूछऊ ना और भावेला हंसा के सवारी माइके नी कबड़ी लागे में बामी खाई इनका पूछऊ ना भावे माइके गजरा के सौर भावेला इनका पूछऊ ना और भावेला माइके गजरा के सौर भावेला इनका पूछऊ ना और भावेला कमल के फूला माइके नी कबड़ी लागे कमल के फूला माइके नी कबड़ी लागे इनका गजरा के सौर भावेला इनका पूछऊ ना और भावेला इनका गजरा के सौर भावेला इनका पूछऊ ना और भावेला डीजे अमित तिवारी जे के सौर भावेला अपहर के सौर भावेला माइके गजरा के सौर भावेला इनका पूछऊ ना और भावेला स्वर के सताज हऊ विद्या के दाता स्वर में हमारा समाजा हो महिमा महान बाटे जानत जहान बाटे आई के दर्शन देखा जा हो आई के दर्शन देखा जा हो स्वर के सताज हऊ विद्या के दाता स्वर में हमारा समाजा हो महिमा महान बाटे जानत जहान बाटे आई के दर्शन देखा जा हो लाले रंगलता पाँव में ठीक बड़ी लागे लाले रंगलता पाँव में ठीक बड़ी लागे माइके गजरा के सौर भावेला इनका पूछऊ ना और भावेला माइके गजरा के सौर भावेला इनका पूछऊ ना और भावेला के सौर भावेला के सौर भावेला अमित तिवारी जे माइके गजरा के सौर भावेला इनका पूछऊ ना और भावेला बिना बजाई के काल भगाई के भक्त के ऊपर उपकार कई द राइटर त्रिभुवन पवन राज के एही साल में हिट कई द एही साल में हिट कई द बिना बजाई के काल भगाई के भक्त के ऊपर उपकार कई द राइटर त्रिभुवन पवन राज के एही साल में हिट कई द माथे पमंग टीका माइके ठीक बड़ी लागे माथे पे मंगिका माइके ठीक बड़ी लागे माइके गजरा के सौर भावेला इनका पूछऊ ना और भावेला माइके गजरा के सौर भावेला इनका पूछऊ ना और भावेला हंसा के सवारी माइके नी कबड़ी लागे में बामी खाई इनका पूछऊ ना भावे माइके गजरा के सौर भावेला इनका पूछऊ ना और भावेला माइके गजरा के सौर भावेला इनका पूछऊ ना और भावेला। रिकॉर्डिंग बाय निषाद रिकॉर्डिंग स्टूडियो जारंग गाय घाट मुजफ्फरपुर।